ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। अलंकावती पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र। तया पिता महापुण्यराशी, साष्टांग नमस्कार सद्गुरु ज्ञानेश्वरा। श्री गणेश भगवान की, सेवालाल भगवान, महान तपस्वी बाल ब्रह्मचारी डॉक्टर रामराव महाराज, जगद्गुरु जेतालाल महाराज की, विश्वजननी जगदंबा देवी की, दानशूर बामणलाल महाराज की, गुरुवर आत्मानंद महाराज की, राजा रामकृष्ण भगवान की। परसुरो पारस छोरा, शिका भक्ती धुरा हो। परसुरो पारस छोरा, शिका भक्ती धुरा। कती वा, कत बेटो छी बिन घोर। वा रे वा। याडी बापेन घणो त्रास बाबालाल। हा। स्वामी तिन्ही जगांचा, आईविना भिकारी झाले। बरोबर। आज याडी बाप कोटाम खारे छ। हाव ने। आणि नोकरी वाळे बाल बच्चा बिल्डिंगेम रेरे छ। बिल्डिंग। आईच्या प्रेमाची भरपाई, हा, फक्त तिन्ही जगाचा स्वामी असो भरपाई करू शकत नाही बाबालाल। हा, हा। कत जान बेटो छी? हा। आई वडील म्हणजे समुद्रातल। आई वडील म्हणजे समुद्र। हा। समुद्रातला तल जहाज असतं, पाण्यातनं भिजवता किनाऱ्याला नेत असतं, तसे आई वडील असतात। हा। फुला फुल जाईचे जगात प्रेम आईचे। हा। याडी बापे आछे आछे कपडा घालून कपडा मेले, याडी बाप भुकेती मरे। आछे आछे कपडा घालून कपडा मेले, याडी बाप घरी भुकेती मरे। ए, कवी कच, आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार। मित्रो, याडी बापे उपकारेर परतफेड करतू आयेनी। अरे आकाशाचा केला कागद, झाडाची केली लेखन, समुद्राची केली शाई, तरी आई वडिलाचे प्रेम लिहिता येत नाही। अतरा याडी बाप छ, अतरी दुर्दशा छ भगवान, तू कत बेटो छी रे पोसेवाळा, ए मोतीवाळा, ए रामराव बापू, ए सेवा भाया कत बेटो छी? अरे वा। हा, ओरो पतो लागरो कोनी, ओरो पतो लागरो। भावकी कमी प्रेम सोयराम ज्यादा। भावकी कमी प्रेम सोयराम ज्यादा। भुकेती लडपडे याडी बाप दादा। प्रेम करेनी भेने तो भाई रो दादा। सारी साहेब रो स्वामी रो दादा। ए, भावकी कमी प्रेम सोयराम ज्यादा, भुकेती लडपडे याडी बाप दादा, प्रेम करेनी भेने तो भाई रो दादा, साई साहेब रो स्वामी रो दादा। काई पाप वेगो रे, काई पाप वेगो रे। याडी बाप फळिया माई खावच, कोटा माई खावच, हा। आणि बेटा बिल्डिंगेम बेसच। हा। याडी बाप टकटक देखच आणि बेटा बोडी खावच। हा। आपला केसरी एक चुटुकडो रे, हा। एक डोकरा रे मरे लागो। हा। हा, कान कामी देईनी, दात कामी देईनी, मुंडो कामी देईनी। हा, हा। शक्ती क्षीण वेगी। हा। आणि खूप कमा मेलो, हा। खूप कमा मेलो। बरोबर। बिल्डिंगेम सोनो घाल मेलो, बाल बचानच मालम। हा। हा, जन छिचार मरेला डोकरा लागरो, जन बापेन कच बा। हा, मामान बलालू छु, मामान बलाव काई बोले ना, बलाला के लागो। हा, हा। हा, मामा को एवढी तेवढी, हा। बोलतू आयेनी, आणि सालो चलेगो मा, ओर भेनोई केले भेनोई भेनोई। हा। हा, कतराक दनेती पडो छी। हा। फक्त दर्शक वाचा चालू रे, दर्शक बोल। हा। आणि भेनोई, हा। अब तू मरो छी। हा। हा, तार तेरवीन काहीतरी लागे भेनोई। हा। तार तेरवीन काहीतरी लागच रे। हा। हा, कत कत घालो कमाई। हा। जरा डोकरा आपला पुरा बोलतू आयेनी, वाचा बंद वेगी। हा। खुनेती वतारो। हा। भीते सामू हात करो, खुनेती वता। हा। हानू हात कर। हा। जरा मामा विचार भांजवून बेटा। हा। तार बाप काई केरो छ? हा। कोनी केला वो बार बाप केरो छ। हा। जतरी कमाई येती ये बांधकामेन, ये भीतेर बांधकामेन लगा देनो, भीतेर बांधकामेन। लगा देनो। जन डोकरा टप टप मातो कुटरो। हा। आंकी माई आसू हात चालरी छ, डोकरा रोरो छ। आणि सेवा मायल प्रार्थना करच, कत बेटो छी रे। हा। मार वाचा बंद वेगी। हा। तो सरळ सरळ केरो छो तरी मार औलाद। हा, काम कोनी करी। हा। ए मोतीवाळा, भावकी कमी प्रेम सोयराम ज्यादा। हा। भुकेती लटपडे याडी बाप दादा। वा रे। प्रेम करेनी भेने प याडी रो दादा, भाई रो दादा। हा। साळी साळेबेरो प्रेम वेगो ज्यादा। शाबास। हा। सासू सासरेन पामणचारी। हा। सासू सासरेन पामणचारी। बरोबर। आणि याडी बाप, याडी बाप। डुकेती, हा। देखत चारी वडी, देखत चारी। वडी। अरे काही काही लोक पाठांतरच करू लागे। हा। सासरवाडी माझा देश आहे. हा, म्हणजे हा। साळी साळेवर माझे प्रेम आहे. बराबर. मी माझ्या सासू सासरा, आजी सासू, आजोबा सासरा यांच्यासोबत मान ठेवी. हा, हा. हा, भावाची जमीन गहाण ठेवी. हा. सासरवाडी सोबत सौजन्याने वागेन. वा, वा, वा. आणि भावकी सोबत कुचराई करील, कुचराई. करील. भावाची टकली फोडील, भावाची टकली. फोडील. मेवण्याचा सन्मान करेल, मेवण्याचा सन्मान. करेल. अरे काही छेनी रे, काही छेनी, काही कोनी लगो। से दलाल वेगे, हा। से लोक लुटले तर चोर। हा। मोतीमाळा कत भेटोची। हा। जान जवान बोडी। हा, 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 हा। जान जवान बोडी बेटा आखे घाव भरे। हा, हा, हा। जान जवान बोडी बेटा आखे घाव भरे। याडी बा बेटे रे घरे रे भारे। ए, भारे की घरे मा फोरे रे। लोक तोरे रे भारे। हा, जरा हुशार, जरा हुशार। हा, सासू सासरा, सासरो घरे नाही खायचं। हा। हा, भावकी देखरेख। बरोबर। नवंद देखरेख। हा। हा, आंखी माई आंसू आता, अतरा भलो हम कमायते, अतरा भलो हम कमायते। हा। अब हमारे माई सत्ता छेनी भगवान। हा। मोतीमाळा पक्केशी नमले मामला करत आले रोरेच। आंखी माईती आंसू बार चालीचे याडी बाप रोरेच। हा। दुसराच लोकांताणी खारेच भगवान, काही पैदा केलो रे असो। हा। काही औलाद मार जन्मे नाही करंताणी रोरेच। आंखी माईती टप टप आंसू आवच। हा। छोरा हुशार। हा, एक, हा, खरो हुशार छोरा र। हा। पण याडी बापे देरी, याडी बापे। याडी बापे। बोलो कवी गणेश रो केणो गुरुन। हा। से मजा तमने दुनियामा। बराबर। पण याडी बाप मरेवा छेनी रे। बरोबर। मरेनी याडी बाप। हा। याडी बापे विना जीवन ही शून्य छ। हा। एकली रो पोर छ। बरोबर। केसरी चुटुकला बापूराव। हा। हा। छोरा शाळा माई घणो हुशार। हाव ने। हा। पण एक डोळाती आंधो र, हा। एक डोळाती तिरपो र। बराबर। याडी एकच डोळा र, हा। एक डोळाती कायमेर आंधी र। शाबास। हा, छोरा हुशार छ करन मास्तर घरे गे। हा। आणि याडीन केरे, माय, हा। माय, तुझं पोरगं खूप हुशार आहे आई। हा। याला डोळ्याची गरज आहे। बर। याडी चारी वडी मांग, आंखी मांगी, हा। नेत्रदान मांगी, कोई देनी। कोई देनी। करंताणी रोयेन लगी, मारो लाडू नोकरी लागी है। हा। ओ याडी, हा। स्वतः डॉक्टर कन गी रे। हा। आणि जाणताणी एकच डोळा आहे तो दान कर नाकी बेटान। हा। ओ बेटा, हा। कलेक्टर वेगो। शाबास। आणि कलेक्टर वेनताणी वन सत्कारे सारू बोला रे बापूराव। हा। जन याडी स्टेजेर चले गी रे। हा। जना ऊ छोरा कलेक्टर छोरा। हा। जना याडी स्टेजे पर आव जना, हा। जन जोरेती कच, ई मार मोलकरीण छ, ई मार काम करेवाळ छ, ई मार याडी छेनी, हा। एन बाजून हटाओ। हा। याडी नात्या केर झटको आवो, हा। आणि जागेर जत मरगी। हा। अतरा पाप बरगो छ, हा। अनलिमिटेड पाप वेगो छ, मोतीमाळा कत भेटोची कत? भेटोची। याडी बापे गो नडो। याडी बापे गो नडो। आपणो समाजेन केर छ। अरे कामापुरता भाई वेगेच रे। हा नी, हा। भाई वेगे राम लक्ष्मण। शाबास। भाई वेगे बामणलाल जेता भाया। हा। सेवा पुरता मत रो करतानी समाज प्रबोधन कॅसेट समाज माई भाई भाई आचे रेणू बा। हा। आचो वागो। वा रे। तो तमारो भलो वे जाय, तमारो भलो। वे जाय। भजन कसे? हा। आचे वागो भाई भाई रे, एक याडी एक लोई रे भिया। बोलो भाई भाई रे, तुला देवा। आचे वागो भाई भाई रे, एक याडी एक लोई रे भिया। काई करे छोरी? ए मीठो बोलो भाई भाई रे। ए वनवास फक्त आयो रामेने। भाई सारू लक्ष्मण लागो रे। एक याडी एक लोई रे भिया, एक याडी दूध पिलायचो। एक याडी बाप येतो रे। ए, वनवास फक्त आयो रामेने। भाई सारू लक्ष्मण लागो रे। हा, वनवास फक्त राम प्रभू आयो। 14 वर्ष वनवास आयो। पण भाई, ती याडी, लक्ष्मण के भिया, भिया, मात्र छेनी रे, मन गमेनी दयाळा तारे विना। हा, मन तोन छोडन रोनी। मन वहिनी छोडन रोनी। करतानी भाई लार चले गो। अरे, एक भाई विद्वान रच, एक भाई श्रीमंत रच, एक भाई ज्ञानी रच, ओर आदेशेर पालन करो। विटंबना मत करो, बरोबरी मत करो। एकड़ा काय गो बापुरा? एक चपरासी, चपरासी। ओन 25,000 मिना। आणि एक साहेब, शाबास। मुख्याध्यापक, ओन 50,000 रुपया मिना। पण ऊ जाणतानी ऑफिसेम कच, साहेब, तुम्हाला 50,000 कशी, मला 25च कशी। हा, हा। बाबा, ते अकलीचा खेळ आहे। अकलीचा खेळ आहे। काय आहे म्हणे साहेब अकल? अभ्यास करावा लागते म्हणे। मानसशास्त्र वाचावं लागते। बरोबर। हा, हा म्हणे ते टेबल, हा। हा। लिहा। हा। हा। साहेब कसं? हा। हा, हात मेल दिलो टेबले पर। हा। आणि आता मार, आता। हा। हात मेल दिलो साहेब टेबले पर, मारायला लागलो चपराशीनं। हा। चपराशी उंचेन जोरेन मारायला गेलो। हा। साहेब काढ दो हात। हा। चकनाचूर वेगो, चकनाचूर हात वेगो चपराशीरो। हा। एन वाटण लागो अकलेर खेळ, घर चले गो, बाईन कच बाई, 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 बाई। हा। मन 25,000, साहेबेन 50,000। हा, कोण गेला गो? टेबल ला, टेबल। टेबल कोनी रा? हा। जर बाईन कच, बरा, बरा, बरा। बरा। बरा, बरा। हा। तू अब काई कर? हा। मार गाले भात मेल, मार गाले भात मेल। हा, हनु कोनी? हा। हनु कोनी? हा। मार गाले भात कोनी मेल करन को। शाबास। बाईन कच? हा। हा। तू अब म काई करू छू? हा। तू जो कोनी? हा, मार गाले भात मारी, मार गाले भात। मारे। हा। जना ऊ, हा, जना मेलो। हा। जना जोरेन बाईन कच मार गाले भात मेल, मार गाले भात। मेल। हा, मेल दिनो हात। हा। जना बाई जोरेन मारच बापूराव। हा। जना हात काढ लिदो। हा। आणि हात काढर बाद म समज गो। हा। कु वेगो, कु। वेगो। ई अकलेरो खेळ छ। हा। जेन जेनच मालूम रच। हा। संदर्भ गाल गाल वेगो। शाबास। तू कोई केरी बरोबरी न करणो। हा। भाई भाई प्रेम करो। शाबास। अरे कतराई साहेब वीस, कतराई इंजिनियर वीस, कतराई कलेक्टर वीस। हा। हा, पण कोनी, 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 भाई बरोबरी मत कर, भाई बरोबरी मत करे। भुईसिंग नायक रंधी बेटावे। ए, बाबा वेगो घरवास राम मुंबईमा। आवा भेटे घाई घाई रे। एक याडी एक लोई रे भिया। इतो बोलो भाई भाई रे। लागच रे, हा। तोन ससरो लागच रे, हा। तोन साळ लागच रे, हा। तोन आकड सासू लागच रे, हा। तोन भाईच काई लागेनी। बरोबर। काई बोजाय रोच। अरे दे दा, हा। काई करेची तार माडीन, काई करेची तार धन, काई करेची पिसा, हा। एक दन छोडन जावलो छी। बरोबर। वो देख भाई, हा। कुलसिंग नायकेर दी बेटा बेटा, हा। बाबा रेगो घर बसरा मुंबई म। हा। मुंबई रो बास, हा। राज्यरो मुख्यमंत्री, हा। भाईन भेटेन आव, भेटेन। हा। जना बाबासाहेब बाजे बेट, हा। आणि हेट बेस, हा। आणि वर पग दाब, वन कच भाई, वन कच। भाई। अब कच्चे, कत्तर खाणा वेगे, कत्तर खा। स्वर्गेन ज्योतालाल बेस रोजाना। तमनेन मालम छ रे, तमनेन मालम छ। हा, बामणलाल बापू खूप लक्षचंडी यज्ञ किदो। हा। खूप कर्ज वेगो। हा। अनेन का, मनक्या, गहू, धन, अन्न, पशु पक्षी सेन खराव। हा। हा, कर्ज वेगो। हा। पुलतेर आपा सावकारे कंती 32 बळदगाडी लायो। बराबर। जना, हा। चुकती करण वेती, आपा सावकारे फोने म्हणजे निरोपे निरोप आव। हा। जेता भया स्वर्गवासी वेगो तो। हा। जन भाईरो कर्ज, भाईरो कर्ज जाणताणी दिनो रे। वन कच भाई, वन कच। भाई। जो भाई स्वर्गेन रच आणि भाईरो कर्ज आणताणी चुकावच, वरोज दिवाणजी वेजावच, वरोज बळदगाडी डमणी लेच, आणि राते राते माई कर्ज द्याच, हो ना भाई। अरे ऊ स्वर्गेम रेंताणी कर्ज चुकावच, आणि तम जिवंत रेंताणी मरे, मरे, मरे। हा, मरा। क्षणी विचार करो, विचार। जतेताणी भाईरो वेनी वाया। जतेताणी भाई भाई परत दया। वाया रे ना वेगे दोई रे। भाई भाई रे। जतेताणी भाईरो वेनी वाया। जतेताणी भाई भाई परत दया। वाया रे ना वेगे दोई रे। दोई रे भिया। बोलो भाई भाई रे। अरे, तम बारक्या वेते ते रे। हाव नी। एकच याडी दूध पीदे। बराबर। खुसखुसन बाटी खादे। हा। अब धन चलेगो पासंगे सारू मात्र। हा। तेरो चुटुकला बापुराव छोटा। हा। तीन भाई रा मोटो भाई नोकरी र कंपनी माई। हा। बारका भाई मधु भाई विचार किदे नी। हा। आपण भाईच कंपनी माई जावच, हा। कचेरीम जावच ना आपण दोईन काम कराचा। हा। आपण दोईर बाल बच्चा वनवासी। हा। आणि आपण दोईर तांडरी वनवासी। बराबर। खायला लावून वरच छोरांत, पण उद्या कोणी शेर शेरच बाल बच्चांत। हा। पण वासना कतरी गदर, कतरी? कोणी केला गो? मोटो भाई घरा गो भिया। हा। आजी ती केला आळी पाळी ती जाय तिन्ही भाई। शाबास। एक दन तू जो, एक दन ऊ, एक दन ऊ। हा। हा, जना नंबर लागो। हा। मधु भाई कसं बारक्या भाई मेला, बारक्या भाई। मेले। चले गो। हा। बारक्या भाई चले गो कचेरी माई। हा। राजा बेटे रो, राजा कटिंग कर रहे थे। हा। अब कटिंग कर रहे थे। हा। जर राजा डायरेक्ट नमस्कार बी कोणी घालो, गुलाब पण दिए कसं कसं। हा। राजा, राजा, हा। काय तू पागल आहेस रे? हा। पूर्ण चपीच केली। हा। हा, आता लढाई करायची, युद्ध करायचं। हा। तुम्हाला शेंडीच नाही, हा। तर शेंडीशिवाय तुमची मान उचलायची कशी? धडावेगळी झाल्यावर। हा। कोणरी सावली पकडून कोण लागो? हा। 7-8 जण आहे दिलो कोणी? हा। भाई आयडी करा मधो भाई गो। हा। राजी आजी बेटो रो। हा। एम तुरुंगेम कोण मेले? राजा प्रश्न विचार, "ए राजा, हा। मा भाऊ कुठे दाखव?" इकडे म्हणे तुला दाखवतो। हा। अरे काय सांगावं ते मूर्ख म्हणे, त्याला काय तरी अकलीचं ज्ञान द्या। हा। काय सांगावं बाबा म्हणे? हा। अरे त्याला बोलताच येत नाही, बोलायचं शिकवा। काय झालं? हा। मला म्हणते म्हणे, हा। युद्धामध्ये तुमची मान धडावेगळी झाली, हा। तर शेंडी शिवाय उचलायची कशी? काय मूर्ख आहे म्हणे, त्याला काय दाढी दिसली नाही का तुमची? आजी रिसावली, पकडली तो, हा. तिच्या लाते घालून पकडन खुंदो, पकडन. हा, माई कुण नाको जण मोठो भाई छोडो, मोठो भाई छोडो. धने सारू मत लढो भाई. एक खाओ पेट भरन, एक भूको रहने. मत लढो धने बाई रे, ए यारी रे बाई रे भिया. ए बोले बोले भाई भाई रे. भाई शिवाय शोभा छेनी रे. वेळा वक्ते भाई छ, कुठे लाभ न जाय. त्याला कोई वार करीये. जर भाई आव जाय रे, भाई रोई छ. कोई रोई नी रे. धने सारू मत लढो, भाई प्रेम जाने. एक खारो पेट भरन, एक भूखे रे. मत लढो धने बाई रे, एक याडी एक बाई रे भिया. हा, मत लढो, बोलो, बोलो रे. काई करायची तार पिसा, काई करायची तार बंगला, काई करायची तार बालबच्चा नाच्याचे कपडा नोकरी वाळा, तार बालबच्चा इंग्लिश स्कूले माई. भाई बालबच्चा अंदर रे. हा, काई कमी छेनी. हा. वो लाग जाय तो तोनी वळखे रे. शाबास. अवलाद, तारी अवलाद आची आची शाळा मा. हा. येर अवलाद जो कोणी खेळार शाळा माई. हा. कत शिको, शाबास. कत शिको, आचो वाग, आचो वागे. काळेर गरज भाई, भाई माई जुट रे तो. हा. अरे भाई साथी. हा. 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 सुखे दुखेरो भाई, हा. वेळा वक्तेरो साई. शाबास. भाई सोबत आचो रे, हा. घरे माई एकजूट रे नी बाबा. बरोबर. हा, तारो नाम नी काही आयनी. हा. मोठे भाई सामानी. हा नी, हा. बारक्या भाई बी मोठो भाई आदले पालना करू नी. हा. बारक्या चुकरोज करे समजन लेणो नी. हा नी. सारी जमीन वेटा पाडन लेलो छो. हा. आणि आवळा के दुरा सर एकमेकेर चाटी. हा. माई लोईच लोई, लोईच लोई. गोल गोल भाटा, गोल गोल भाटा. भाईन धावा कर चल गोरी गोरी रे. या राखी बंधाले गोरी रे माई रो. अबे जायनी रे, जायनी कपटी भाई। हा। भेन रोरी फोनेम लगान, भाईन धावा करच। ए मोबी, ए मोबी, या राखी बांधले लामेलो छु रे। हा, मारा तरी राखी बांधलं। आखी माईती आसुधार चालरी छ, टप टप रोरी छ। वाट देखरी छ। मला केरो तो काई करीची, का रोरी छी। कशन खुण्या माई बेटीची चाल। पण ओच वेळेन आसरू लू नाकी, पदरेती आसू लुरी छ। आणि भाईन आठवण करन ताणी मने माई मुळमुळ रोरी छ, मुळमुळ। भेन रोरी फोन ना लगान, भाईन धावा करच। राखी बांधले भाई। प्रेमाने, आज तुझ्या हाती ओक्षिते प्रेमाने, उजळूनी दीप ज्योती रक्षावे मज, रक्षावे. बंध हा प्रेमाचा ना जयाचे राखी बांधिते भाऊराया. ए भाऊराया, ए भिया, काय विचार करो छी रे? तारे कंदी काही कोनी मांगी वेरी कपटी. मोती टाळो मत खो, टाळो मत. काय? ए, घर कोनी लेगी. घर कोनी लेगी, मोबी साथेमा. घरदार मेली आई तारे हातेमा. कोनी वात किदी समान बोले रे. राखी बांधले बोले. ए भिया, तारे कंदी वाटणी कोनी किदी, मार बापेर हिस्सो कोनी मांगे रे वेरी. ए मोबी, हा। कत बेटो छी? शाबास। का बलायस नी? हा। आंकी माईती दोय लड़ा आसू पड़े बापूराव। हा। आणि भेन टप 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 रोरी छ, टप टप। रोरी छ। अरे कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे। हा। कुठल्याच नात्यात नसेल एवढी ओढ आहे। हा। म्हणूनच भाऊ बहिणीचे हे नाते अतिशय गोड आहे, अतिशय गोड आहे। हा, भेने सामू देखो, भेने सामू। रक्षाबंधन रे आव जावे जाणे। आसरू चला भेनेरी डोळाने। रक्षाबंधन दन कनाव दन भेने राखी माईती टप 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 आसू आवच, मिस कॉल किदी। हा। भोजई राते my phone पडगो रे, दिनी कोनी। हा। ओर बाल बच्चान लेन आवगी रे। शाबास। आरी छ, सारी वाटेन मोको करी छ, पगेती चली आरी छ। हा। मजल दर मजल करन आरी छ। हा। अन आयर बाते माई संतोष मळो छेनी। हा। अरे कपाळाला चंदन, झेंड्याला वंदन। हा। बहीण बहीण भावाचे प्रेम म्हणजे रक्षाबंधन, रक्षा बंधन। अरे मुलगापेक्षा मुलगी बरी, प्रकाश देते दोन्ही घरी, दोन्ही घरी। ओवाळिते भाऊ राया वेड्या, बहिणीची वेडीच माया रे भाऊ राया। हा, ताई, तू सासरी गेली पण, ताई, तू सासरी गेली पण मी तुला विसरलो नाही। हा। तुझ्या आठवणीत रडतो। हा। रक्षाबंधनाची वाट पाहतो, रक्षाबंधनाची वाट पाहतो। रंगाने ढावले माई रोरी छ। हा। कुण पाळो, हा, कुण पोसो। हा, रोरी छ। हा। हा, याडी पाळो। बाबा, बाबा। हा। बापू पोसो या। हा, कोण पाळो? हा। अतरा ए भिया। शाबास। मत बोल, आजकाल आपण देखाचा। हा। वो भेन आपणे कन इस्टेट कोनी लिदी? हा, हा। साक्षात भेनेन बाई भुलगे। हा। कदर कोनी करे। हा, हा। अरे सासरवाडी सामू जास्त 100% जीव वेगो। हा। पण भेनेन कोई कोनी ओळख रे बापूराव। हा। भेनेर कदर करो। हा, हा। अरे तमच याडी बाप छो। हा। हा, आदर करो, आदर। करे। भेनेरे सामू जगेरो प्रेम करी रे।